जय श्री श्याम। अभी भरत तिवारी के केस के मामला चलत रहा, तब तक एक और नया मामला आ गई। बंटी यादव, आज 7 से 8 दिन हो गए बंटी यादव के, जेकर पहले किडनैप भइल और किडनैप के बाद हत्या हो गई। अब सुनी बंटी यादव के कहानी जौन बा। बंटी यादव पटना में किराना जनरल स्टोर चलावत रहे हैं और बंटी यादव का फोटो भी हम दे देतनी। बंटी यादव जौन बा एक सिस्टम से लड़त रहे हैं, मतलब ई जौन बा देह व्यापार धंधा पटना में चलता, एकदम जोर तोर से ही धंधा चल रहा बा। ओकर ही विरोध करते हैं और एक ओकरे विरोध के वजह से इनकर जान गई। अभी तक ले में पुलिस प्रशासन के थ्रू एक भी व्यक्ति के जौन बा गिरफ्तारी नहीं भइल, ना कोनो अभी तक कार्रवाई हो रहा बा। ठीक बा। भरत तिवारी के मामला भी उहे चलता। ये दोनों व्यक्ति के कहानी सेम बा। भरत तिवारी भी समाज खातिर लड़त रहे, सिस्टम से लड़त रहे, पुलिस प्रशासन मार दलस। ई भी जौन बा समाज खातिर ही उस सेक्स रैकेट के जौन का बंद करावे के चाहत रहे हैं, देह व्यापार धंधा के बंद करावे के चाहत रहे हैं, ओकरा खिलाफ लड़त रहे हैं। इनको के रास्ता से हटा दल गई। एकरा पीछे के बा, के हत्या करलस, का भइल, मीडिया वाले लोग अलग अलग नाम लेके आवता, कोई किन्नर के, कोई कुछ के, लेकिन अभी तक ले पर कौनो भी ठोस कार्रवाई नहीं भइल, ना कोनो ठोस पर बात भइल बा। तो बिहार सरकार जब से नया सरकार बनल बा, तब से पता ना का सिस्टम बा और का चलता, कुछ समझ में नहीं आवत। रउआ लोग का कहे के चाहतनी बंटी यादव के बारे में और भरत तिवारी के मामला के बारे में, और अब तक पुलिस प्रशासन पर कुछ भी कार्रवाई नहीं गए, ए पर का कहे के चाहतनी कमेंट करके जरूर बताएं। जय श्री राम।